अरे तू गरवा ना बाहर ले रहती बताई ना रोजम समाज में नहीं क्या होत अब बकरिया सही टटराती है आ एगो हतनी घास रखे त हम घास उड़ डाली अरे जागी जी हम जातनी घास गढ़े तो मरद के मन करता खटिया पे उलाट दे नहीं के सुना कहीं ना काहला कर तलू मरते तू तो चैन से सुताऊ नहीं को देता हमरा के रौरा तो घर खरिया खा लेतनी आ सुत जातनी हो गई काम बकरिया ऊपर से को खइले भी पिपटी भइल बिया देखत नहीं हाफतिया घामा में अरे रौरा तो घामो नहीं खेला सुत रहतनी हाथ ना बेरा हो गई हम ना देख सकेलू हला करेलू हम देख सकिना हम सगरी कर खाना पानी हम ही बनाईम आ हम ही घासो काट के लेम हम ही बकरिया देखम आ रौरा सुत के मोटाई बुझाइल मत ई त माथा दब खराब कर देले भी मेहरार न माथा खराब कर लेबिया कहा तनी ना मुंह धो के बरस का के बकरी के देखत रह हम जा तनी घास कर आई त माथा दब सरकाई देले भी आता ने टर बोलत पिए ना कदम माथा में हॉल हो जाता आ सुनी आ रौरा ना हम घास गड़ लेम तो रौरा लेवे खातिर आई हम एगो फुल चुसने बिया ना पता रखी उ कुल घासिए काट लेतिया आ एबरा हम घास दे के आइल बनी अगर उ काट लिनो त खुरुपिया लोकर हम काट देम जान ने हम ओइसनो हन ये तू कर मारा मारी त का करम ओ हमार घासे काट ली त हम ना मारा मारी करम हम एक दिन ओकर तली मुनी घास गड़ ले लेनी हमरा से झगड़ा कर देलो हम ना करम अरे जा जा रौरा देखत रह हम जाता जा हम आओ जाते ने दे हट सब कर मेहरा रुक देखा उठ के बरा मैं घर के काम निपटा देली सब एगो हमार मेहरा रुकिया जे दिन रात सुता रहती है खसे लाली लिपस्टिक से कर मतलब बा ए धनिया न तरु हो ए हो त अरे अभी देखो सुबह बड़ा घाम उग गई बा ए सुबह का पकपकात रहो सुते देबा कि ना अरे तो देखो तो घाम न हो गई बा उठ और तहर मोटका मोटकी भी है नु घासा में गढ़ ले जाई तो फिर चिल्लाए लगबू उ गड़ लेलु त ओकरा के काट के फेंक देम ओइ जे अरे अब यही कुल करबू हां ये कुल करब तू का हम करे फुटल रही की तारा से बिया सुबह सुबह पकपकाई लगा तारा कपार पर छोड़ के अरे हम का पकपकातनी हो हम मैं कुल काम कोई अब हम तू सुतल बोलत नहीं तब पकपकातनी बर्तन माज देला जातन माजे त जा पहले माजे बर्तन झाड़ू लगैला अनु हां लगा दी हां ठीक बा जा बर्तन माज हम जा तनी घास करे हम चल जाई हमके चाय बना के लिया के दे दियो ठीक बा अरे ठीक है हम जा हां जा अब बढ़िया चाय लियई हो अरे एकदम बढ़िया बनाई जा काजनी सुबह सुबह काटा टरा कपारे पर चल के देखी तनी एबरा मोटकी काट ले लो इना हमर घासिया तब ओकरा के बताई गाड़ देम जमीनिए में ओकरा कहां बाटे हो खचिया बदा अरे ऐसन मरद मिलल बाटे नु कि मन तो कर कहां बड़ा हो सुनत नहीं खे अरे खचिया लियई बा मने टेटिया तनी बैंग लेखा सुनत नहीं खे अरे तो कुछ काम करतनी हां आ सुना हम जातनी आ पाछे से आई हो ठीक बा आ बर्तन माज के हाली से आई हो हम घास उस गड़ लेम आ उठा के तू लिए हम लियाई ना उठा के हां एबरा मुठियो के पाहे लगाओ तनी तू चलो हम एकदम चाय लेके आओ तनी दिन रात सुत रहत तनी के समाज में अरे बाप रे बाप कोई घासिया बढ़िया बा अच्छा तनी जल्दी गढ़ लेबे ना त आई न पतार की सुटुकी तू लड़ाई कर लेके कहि त हम ये घासिया देखले रहिया कइले रही आवत है सुन का करबो घासियो नहीं खेन गड़ हाथ कुल बकरिया के का जाने बर गांव के यही में के चरत ऐसन देख लेती तो मार के टंगरियो तोड़ देती लेकिन हमार हइयो ना हो का करब तोड़ के बोलही लगे बाप रे बाप कतना घामो लगता ना तो आ जेता अरे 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 ई करे मोटकी ई कर मटकी ई घास हम देख मोटाई के मत देखना तो मार के लोला फाड़ दे मार दे नहीं कोनो के फट जी ओए देखो खाच उठ दे मार दे हम बुझाइल काहे से मार देबे पहले बता तोर घास हां हमार जब पहले का रहले तोरे खेतला तू पहले बड़े का हां हम रोपले हम जने चली ना ओने हमारे एरिया होला बाप रे बाप हम जने जाई ओने हमारे घास रोपल अच्छा गौवा के अपना नाम में लिखवा ले बड़ू का गांव के नाम ढेर मत बोला तो तुम फाड़ दे बुझाइल ये सब मारा मछली के मर जे मोटकी है बेखा मोट भैंसी लेखा मोटा अरे तो देख कहीं पता आइल बाड़ी का है तोर मर्दा ना खियावेला खाली बेटा में मिल जाइबे का रे अरे बाप रे का देखना पेटी लौकत हो गया बुझात निकल लक्षण दबाना भैंस लेखा ढेर बोलबे न हम ना ले जाए हम ना ले जाए घास ये हम ले जेते रे कहा त नहीं छोड़ा तो मुंगा दे बुझाइल कर ले रे देखा लक्षण निकल पता सुट के मरा न कहीं लिपस्टिक लगा के खतारन के देखाओ लड़ी आई बड़े लगा के है जब घास गड़े लागत कि पूरा गौवा के राख ले लेबे अरे देख ना देख भीतर डिजाइन वाला पीछे ले पहन के चलत है जानत है पेपर पे कुल सच्चाई को तो तैयार रख ले बड़े अरे बाना रे बा देख बाना देख पहले वाला देख देख देख
भैया चलो घरे तू की कहीं की मार दत्ती बियाह भइल मार के खुरपिया जौन होय तौन देख ले भो बाप का जी नहीं फूल हमरा बाप के हल्के के मर्डर हो जी कहती ले के जाता चल नहीं मर्डर कर दे हमू कर दे जीवन हो तू कहानी के पतिया मानत मत बे हट जा बुझाइल कि ना छोड़ा जा झगड़ा का मत लोग चल मिल को वाले मम्मी के खेला को वाले लुका जा लाश शर्म नहीं खेला तू तो भेड़ुआ होले मौकड़ा होले मेहरारू को पड़ा अरे मेहरारू की ना तू खा रहे तो हम लगा नहीं जी के ना ले जी में जान हो ले जा लुका के झाकेला आप लेने की दिन रात पलंग ला खटिया पे हमारा झाड़ू लगाई बर्तन माजी अरे लाज निकल एक चुरा पानी में डूब के मर जसन तू नो मार रे मार खुरपिया में जौन होय तौन तू जान हो जानी मार दे देखिए जय दी जाती देखो ना तब मेहरारू को समझाओ समझाओ मेहरारू खास मेहरारू को मत खाली लौंड बाजिया करत के जानत के हमी बन देख के बनेले बड़े घुर ठेकाना को बनेले बड़े तो मार दी हली हमारा के मार दे तो काट दे कहत नहीं कि जानत अभी तू का जानत अरे काट ना बात ये लाली समझाइबे के ना समझाइबे चुप रहबू कि ना के लिए सर है का झगड़ा पेल बनी जान जाई भैया जी नो हम भेजा घास हमार घास रहल आई आके काटती है बताई और घासी हो गई माने हम देख कुछ के के बाबू का बुझाता एकर बाबू के है बाप चुप तोर कैसा घासी हो गई हम देख के गइल रहनी मैंने देख के गइले हमार खेत हमारे खेत में तई गरियावत काहे भी ई गरियावत काहे भी बियाते त हम खाची कुल फेंक देलै हम ना कर जाई तोरा से के कॉलर ला में घास गए तोहरा इनकर हमरा बाबू घास लगा इनकर बाबू दहेज में लिख के देले बड़न बाबू का मन जीविया सड़क दे खींच ले मम्मी चल जो 12 एक लाठी दोनों के हे करा के मारी है मैं तो खाई लड़ा मत करो सा हमार खेत हो घास कोनो ना लेगी भागो हमारे खेत में भागो हां ले ना ले खास ले हाथ ले हमार देख के गोल बनी देख के गोल बनी ले मार ले मैं है झगड़ा के जड़बाई है भैया ये हूं बाड़े मोटका ढेर बोला अरे बोल दे हम ना हो समझा दे तब से कभी हमरा कुछ हो मर्डर हो चलो ले जा अपने मेरे खेत में से जाओ आप का करी रे आई भाई तो लूका खोल के नचा दे मैं भी जानता नहीं कैसे तो गजब मेहरारू बाड़ी सब है डरे तो भाग ले एकरा ला शरम बा डरे भाग ले जय भी